हम बियाह के मतलब ना जानत रहनी है कि बियाह के बाद का होला। ठीक बानू ये में तोहार बहन के तोके ना मालूम रहा कि का होला बियाह के बाद। हाँ, बिना कानों से बिना सब कुछ जानले कि तू 3-4 गो छेड़ देले बाड़ू। पटक कैसन रेलम ना तोरे समनो कहीं तेल निकल जाए। हम सोचनी आदमी खाई पी सूती लोग के सेवा पानी करी। अरे तोहार बहन के तो मरवाई के तोहार मौसी। हम ना जानत नहीं हो कि बहुत बहुत बड़का बड़का तेला बेला होला एमे। ये भौजी इनमें सिर्फ तेला बेला ना, इनमें ठेला ठेली और पेला पेली भी होला। शादी कर के हम फंस गई नी। अरे ये भौजी ये कहले रहल कि तोके उखी अरहरी में जाके मरवावे के। अगर तू तोहरे घर वाले पकड़ लेना तोहार शादी करा देने। अगर तू ना करतू तो ना होते तोहार शादी। लाइन तो मारत रहनी हनु नैहर में। अरे ये भौजी काहे तू ई ना बतावत आलू की का नाव से हम मरवातो रहली, काहे की बतावत आलू सिर्फ लाइन मारत रहली। हाँ यो बता देना कि हम मरवावत रहली। माई ये भौजी देखो तू रोत रोत हग मत दीहू। मौजो बा सजो बा मौजो बा सजो। अरे भौजी बुरमारी काहे तू अपन हथवा हेस्त्रा हेस्त्रा करत आलू, आके हमरो हिला देतू तो हमरा बड़ा मजा मिल जाता। तार सन के रतिया में जब कामवा हो जाला तो गाँव मरवा चल जाला सन का जाने कहा। अरे ये भौजी का कमो हो जाले के बाद चाहे न का जोन झरा रहे ओके चाट के जाए का रे भौजी। काम हो जाए तू जाई ना ओके सूते के ना रही और काम करे के ना रही, बस का तोहर गणिया चाटे के रही का रे भौजी। राजा राजा करे जा में समाजा। अरे राजा राजा करत आली भौजी ना कहीं बाइकों पर से गिर जाइबी ना तो गणिया में घुस जाए गिट्टी और मिल जाई माजा। जवानी तरह की याद नहीं आवत नु, हमरा उठलालियो याद नहीं आवत, हमार पूरा शरीर तारा याद नहीं आवत। तो झाट खाती हमारे से बियाह कइलो। हमरा के का तारी रे भौजी जेकरे कहना से तोरे साथी जेकर बियाह भइल बाटे ओकरा के जाके बताओ हमरा के का कहताली। और हमरा के बार बार कहबी ना तो पटाके कितना पिए ले तोहार जिंदगी नरक हो जाई रे भौजी। या सुंदर सुंदर हुर परी लोग पावे खातिर खोजता आ तारा मिल गल बता मोह का था। हाँ भौजी महकेला कहाँ के तोरा शरीर में कौन चीज ऐसा ना बाटे जो ना महके। ते ना नहाली तो वो भी महकेला, ते पा देली वो भी महकेला, ते अपन अगला उभार कर देली वो ना महकेला। अगला महकेला कि ना महकेला आप लोग कमेंट करके बतावा। हम पहादी हमर भातार पहादी और संगे संगे पूरा पटीदार पहादी ये पटीदार पदब। ये भौजी कहाँ के तोर पटीदार पादी तो सिर्फ हम कहता नहीं है ताही पाद और पादत पादत हाथ रोक दे अपने खाया हुआ मीठा उधर लगा ले। और अगर साफ ना हुई तो ना तो हमारा कैमरा मैन साफ कर दी। हाल बा कैसन बारा लोग देखो तारा दो लटकल बा। जी दोनों लटकल बा हमहू देखा तानी। चोटी लटकल बा दूसरा पे ध्यान मत दियो लो। भाग रे भौजी तो दोनों चोटी की बात कर लेनी तो सोचे तोर दोनों दूसरा लटकल बा। ठीक बा भाई लोग मिला तानी नेक्स्ट वीडियो में। जौन जौन भौजी अगर ऐसा वीडियो या ऐसा कोनो भी ऐसा हरकत करिए छिनरेपन वाला तो का नाम से हम ऊपर वीडियो बनाए। मिला तानी नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद।